अहाँ सब अगर हमारे ब्लॉग देखेबे तो अहाँ सब गोटा के पते है कि हमरा सब के धन कटनी चल रहा है। आय हमरा सब के धन कटनी के चौथा रोज तो हम सब निकल गली खेत की ओर। बाकी खेत जाए से पहले वही जगह पर हम सब चल गली जाइठा हमरा सब के गांव में बन रहा है 400 करोड़ के लागत से 16 गेट। वही जगह पर देखली जेसीबी से काम चालू भ गल से। तब ई सब देखे तो हम सब निकल गली डायरेक्ट खेत और पहुंच गली अपन तेसरका खेत में। और में धान कटनी अब चालू कर देली और ओकरो आय काट के खत्म करे के छै। और हम सब धान काटे रहल छली कि देखलो बगल वाला खेत में हर बरद से खेत जोता रहल छले। तो सोचलो कि कनेक अहो सबके देखा दी हर बरद आ पालो। तो अभी के टाइम में ई सब देखा के अब नहीं के बराबर मिले। तो देखियो ई छे बरद और ई छे पालो और एमे लागल छे हर में देखियो हरीस आ फाड़ लागल छे और ई छे एकर स्टीयरिंग जैसे ही घुमल जाय छे यानी लाट। तखन शाम होय से पहले हमर पूरा खेत कटा गेल। तो फटाफट हम छोपे लगलिए और हम छोपिए रहल छली कि खेत में भावना चलल। तो हम भावना और अविनाश मिलकर फटाफट छोप के पूरा बोझ बांध लेली और धान और लार दोनों साथे अविनाश के बांध के दो देली और ई खेत के पूरा काम हमर भ गेल कंप्लीट। तखन अगला दिन कौन खेत कटेते ई देखबाक लेल हमर पेज के फॉलो करू। अगर यूट्यूब पर देखे छी तो चैनल के सब्सक्राइब करू।